ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै स्वाहा शिरो मे पातु सर्वतः। ॐ श्रीं वाग्देवतायै स्वाहा फालं मे सर्वदावतु। ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम्। ॐ श्रीं ह्रीं भगवत्यै सरस्वत्यै स्वाहा नेत्रयुग्मं सदावतु। ॐ ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासां मे सर्वदावतु। ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा ओष्ठं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्क्तिं सदावतु। ॐ ऐं इत्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्धौ मे श्रीं सदावतु। ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा मे पातु नाभिकाम्। ॐ ह्रीं क्लीं वाण्यै स्वाहेति मम हस्तौ सदावतु। ॐ सर्ववर्णात्मिकायै पादयुग्मं सदावतु। ॐ वागाधिष्ठातृदेव्यै स्वाहा सर्वाङ्गं सदावतु। ॐ सर्वकण्ठवासिन्यै स्वाहा प्राच्यां सदावतु। ॐ सर्वजिह्वाग्रवासिन्यै स्वाहा अग्निदिशि रक्षतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं सरस्वत्यै बुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतु। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्र्यक्षरो मन्त्रो नैऋत्यां सर्वदावतु। ॐ ऐं ह्रीं जिह्वाग्रवासिन्यै स्वाहा मां वारुणेवतु। ॐ सर्वाम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु। ॐ ऐं श्रीं क्लीं गद्यवासिन्यै स्वाहा मामुत्तरेवतु। ॐ ऐं सर्वशास्त्रवासिन्यै स्वाहा ईशान्यां सदावतु। ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा ऊर्ध्वं सदावतु। ॐ ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहा अधो मां सदावतु। ॐ ग्रन्थबीजस्वरूपायै स्वाहा मां सर्वतोऽवतु। ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै स्वाहा शिरो मे पातु सर्वतः। ॐ श्रीं वाग्देवतायै स्वाहा फालं मे सर्वदावतु। ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम्। ॐ श्रीं ह्रीं भगवत्यै सरस्वत्यै स्वाहा नेत्रयुग्मं सदावतु। ॐ ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासां मे सर्वदावतु। ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा ओष्ठं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्क्तिं सदावतु। ॐ ऐं इत्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्धौ मे श्रीं सदावतु। ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा मे पातु नाभिकाम्। ॐ ह्रीं क्लीं वाण्यै स्वाहेति मम हस्तौ सदावतु। ॐ सर्ववर्णात्मिकायै पादयुग्मं सदावतु। ॐ वागाधिष्ठातृदेव्यै स्वाहा सर्वाङ्गं सदावतु। ॐ सर्वकण्ठवासिन्यै स्वाहा प्राच्यां सदावतु। ॐ सर्वजिह्वाग्रवासिन्यै स्वाहा अग्निदिशि रक्षतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं सरस्वत्यै बुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतु। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्र्यक्षरो मन्त्रो नैऋत्यां सर्वदावतु। ॐ ऐं ह्रीं जिह्वाग्रवासिन्यै स्वाहा मां वारुणेवतु।
ॐ सर्वाम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु ॐ ऐं श्रीं क्लीं गद्यवासिन्ये स्वाहा मामुत्तरेवतु ॐ ऐं सर्वशास्त्रवासिन्ये स्वाहा ईशान्यां सदावतु ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा ऊर्ध्वं सदावतु ॐ ह्रीं पुस्तकवासिन्ये स्वाहा अधो मां सदावतु ॐ ग्रन्थबीजस्वरूपायै स्वाहा मां सर्वतोऽवतु ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै स्वाहा शिरो मे पातु सर्वतः ॐ श्रीं वाग्देवतायै स्वाहा फालं मे सर्वदावतु ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम् ॐ श्रीं ह्रीं भगवत्यै सरस्वत्यै स्वाहा नेत्रयुग्मं सदावतु ॐ ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासां मे सर्वदावतु ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा ओष्ठं सदावतु ॐ श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्क्तिं सदावतु ॐ ऐं इत्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्धौ मे श्रीं सदावतु ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा मे पातु नाभिकाम् ॐ ह्रीं क्लीं वाण्यै स्वाहेति मम हस्तौ सदावतु ॐ सर्ववर्णात्मिकायै पादयुग्मं सदावतु ॐ वागाधिष्ठातृदेव्यै स्वाहा सर्वाङ्गं सदावतु ॐ सर्वकण्ठवासिन्यै स्वाहा प्राच्यां सदावतु ॐ सर्वजिह्वाग्रवासिन्यै स्वाहा अग्निदिशि रक्षतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं सरस्वत्यै बुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतु ॐ ऐं ह्रीं श्रीं त्र्यक्षरो मन्त्रो नैऋत्यां सर्वदावतु ॐ ऐं ह्रीं जिह्वाग्रवासिन्यै स्वाहा मां वारुणेवतु ॐ सर्वाम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु ॐ ऐं श्रीं क्लीं गद्यवासिन्यै स्वाहा मामुत्तरेवतु ॐ ऐं सर्वशास्त्रवासिन्यै स्वाहा ईशान्यां सदावतु ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा ऊर्ध्वं सदावतु ॐ ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहा अधो मां सदावतु ॐ ग्रन्थबीजस्वरूपायै स्वाहा मां सर्वतोऽवतु ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै स्वाहा शिरो मे पातु सर्वतः ॐ श्रीं वाग्देवतायै स्वाहा फालं मे सर्वदावतु ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम् ॐ श्रीं ह्रीं भगवत्यै सरस्वत्यै स्वाहा नेत्रयुग्मं सदावतु ॐ ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासां मे सर्वदावतु ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा ओष्ठं सदावतु ॐ श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्क्तिं सदावतु ॐ ऐं इत्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्धौ मे श्रीं सदावतु ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा मे पातु नाभिकाम् ॐ ह्रीं क्लीं वाण्यै स्वाहेति मम हस्तौ सदावतु ॐ सर्ववर्णात्मिकायै पादयुग्मं सदावतु ॐ वागाधिष्ठातृदेव्यै स्वाहा
सर्वाङ्गं सदावतु। ॐ सर्वकण्ठवासिन्ये स्वाहा प्राच्यां सदावतु। ॐ सर्वजिह्वाग्रवासिन्ये स्वाहा अग्निदिशि रक्षतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं सरस्वत्यै बुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतु। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्र्यक्षरो मन्त्रो नैऋत्यां सर्वदावतु। ॐ ऐं ह्रीं जिह्वाग्रवासिन्ये स्वाहा मां वारुणेवतु। ॐ सर्वाम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु। ॐ ऐं श्रीं क्लीं गद्यवासिन्ये स्वाहा मामुत्तरेवतु। ॐ ऐं सर्वशास्त्रवासिन्यै स्वाहा ईशान्यां सदावतु। ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा ऊर्ध्वं सदावतु। ॐ ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहा अधो मां सदावतु। ॐ ग्रन्थबीजस्वरूपायै स्वाहा मां सर्वतोऽवतु। ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै स्वाहा शिरो मे पातु सर्वतः। ॐ श्रीं वाग्देवतायै स्वाहा फालं मे सर्वदावतु। ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम्। ॐ श्रीं ह्रीं भगवत्यै सरस्वत्यै स्वाहा नेत्रयुग्मं सदावतु। ॐ ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासां मे सर्वदावतु। ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा ओष्ठं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्क्तिं सदावतु। ॐ ऐं इत्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्धौ मे श्रीं सदावतु। ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा मे पातु नाभिकाम्। ॐ ह्रीं क्लीं वाण्यै स्वाहेति मम हस्तौ सदावतु। ॐ सर्ववर्णात्मिकायै पादयुग्मं सदावतु। ॐ वागाधिष्ठातृदेव्यै स्वाहा सर्वाङ्गं सदावतु। ॐ सर्वकण्ठवासिन्यै स्वाहा प्राच्यां सदावतु। ॐ सर्वजिह्वाग्रवासिन्यै स्वाहा अग्निदिशि रक्षतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं सरस्वत्यै बुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतु। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्र्यक्षरो मन्त्रो नैऋत्यां सर्वदावतु। ॐ ऐं ह्रीं जिह्वाग्रवासिन्ये स्वाहा मां वारुणेवतु। ॐ सर्वाम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु। ॐ ऐं श्रीं क्लीं गद्यवासिन्ये स्वाहा मामुत्तरेवतु। ॐ ऐं सर्वशास्त्रवासिन्यै स्वाहा ईशान्यां सदावतु। ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा ऊर्ध्वं सदावतु। ॐ ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहा अधो मां सदावतु। ॐ ग्रन्थबीजस्वरूपायै स्वाहा मां सर्वतोऽवतु। ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै स्वाहा शिरो मे पातु सर्वतः। ॐ श्रीं वाग्देवतायै स्वाहा फालं मे सर्वदावतु। ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम्। ॐ श्रीं ह्रीं भगवत्यै सरस्वत्यै स्वाहा नेत्रयुग्मं सदावतु। ॐ ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासां मे सर्वदावतु। ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा ओष्ठं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्क्तिं सदावतु।
ॐ ऐं इत्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्धौ मे श्रीं सदावतु ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा मे पातु नाभिकाम् ॐ ह्रीं क्लीं वाण्यै स्वाहेति मम हस्तौ सदावतु ॐ सर्ववर्णात्मिकायै पादयुग्मं सदावतु ॐ वागाधिष्ठातृदेव्यै स्वाहा सर्वाङ्गं सदावतु ॐ सर्वकण्ठवासिन्यै स्वाहा प्राच्यां सदावतु ॐ सर्वजिह्वाग्रवासिन्यै स्वाहा अग्निदिशि रक्षतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं सरस्वत्यै बुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतु ॐ ऐं ह्रीं श्रीं त्र्यक्षरो मन्त्रो नैऋत्यां सर्वदावतु ॐ ऐं ह्रीं जिह्वाग्रवासिन्यै स्वाहा मां वारुणेवतु ॐ सर्वाम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु ॐ ऐं श्रीं क्लीं गद्यवासिन्यै स्वाहा मामुत्तरेवतु ॐ ऐं सर्वशास्त्रवासिन्यै स्वाहा ईशान्यां सदावतु ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा ऊर्ध्वं सदावतु ॐ ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहा अधो मां सदावतु ॐ ग्रन्थबीजस्वरूपायै स्वाहा मां सर्वतो वतु।